अच्छा इंवर्स रेश ऑफ प्रपोशन हुजे या डायरेक्ट रेश ऑफ प्रपोशन हुजे सिम्पली सिधा सुवाल न ईंदा आहिनि फ्रैक्शन में बि ईंदा आहिनि ठीकु आहे जीअं हिते जेको आहे क्लास सेवन में जेका बुक आहे सिंध टेक्स्ट जी उन एक्सरसाइज़ नंबर सिक्स पॉइंट टू जेका आहे उन में रेशनल नंबर्स लेकिन वॉल नंबर्स नंबर्स लेकिन सिक्स पॉइंट थ्री वारी प्रॉब्लम आहिनि एक न एक्सरसाइज़ आहिनि उन में जेके प्रॉब्लम्स हूंदा आहिनि उनमें तकरीबनि फ्रैक्शन में ॾिनल आहिनि ठीकु हाणे मां ट्रिक जेका तव्हांखे सेखारी उहा सिम्पल वारनि वॉल नंबर्स लाइ हुई फ्रैक्शन वारनि लाइ न हुई ठीकु आहे फ्रैक्शन वारा वारा जेके रेशनल नंबर्स आहिनि न उन्हनि ट्रिक इस्तेमालु कंदासीं उन्हनि सेम ट्रिक इस्तेमालु कनि पर सिर्फ़ु हिकिड़ो फ़र्क़ु आहे सिर्फ़ु हिकिड़ो फ़र्क़ु जेको तव्हांजो आंसर अचे थो न उनखे तव्हां हाफ कयो उनजो अधु कढो ब प्रॉब् तक इत सोल्व कर दिखार अच्छा इत एक एग्जैम्पल में ही देना है छो तो टेन परसेंट कैन कंप्लीट अ वन हाफ ऑफ अ वर्क इन अ सर्टन टाइम हाउ मेनी पर्स कैन कंप्लीट थर्ड थर्ड फोर्थ ऑफ द सेम वर्क इन द सेम टाइम ठीक है दह मू घुर्जन था कें कम के मुकम्मल कर अद ट अद टाइम में ठीक पर जे अगर

हाफ ॾिनो वियो आहे ऐं ॿिए में जंहिं ॾिनो आहे एक्स में वरी ॾिनो वियो आहे थर्ड फोर्थ अच्छा थ्री फोर्थ थ्री फोर्थ ठीकु आहे हाणे असां छा कंदासीं मां तव्हांखे ॿुधायो नामालूम हुजे नामालूम एक्स वारे जो जेको हिसो आहे न डिवाइड कयो मथे सां जेको मालूम आहे पूरो छो त हे त असांखे सॼो मालूम आहे न क़ीमत नामालूम आहे न पर्सन सिकेड खुटल आहिनि ठीकु आहे हिनखे तव्हां डिवाइड कयो ठीकु सिम्पली डिवाइड कीअं कंदासीं असां पहिरां हिन खे लिखूं था थ्री बाए फोर ठीकु आहे डिवाइड में छा कंदासीं रेसीप्रोकल वठी मल्टीप्लाई कयूं था हा न छो त डिवाइड न थींदी ईअं बसि मल्टीप्लाए कंदासीं रेसिप्रोकल वठी हिन जो रेसीप्रोकल कीअं वठंदासीं टू वेंदो मथे वन ईंदो हेठि हिन रेसिप्रोकल थी वियो ऐं मल्टीप्लाई जी निशानी ॾींदासीं हीअ थी वेंदो मल्टीप्लाई में चेंज हाणे हिनखे तव्हां सॉल्व कयो हिते टू जी टेबल लॻी थींदा आहिनि ॿिन्ही ते ठीकु वन टाइम हिन टू टाइम ठीकु आहे कैंसिल कोन था ॾियनि नंबर इहे थींदो एका टे और इत एक डू यानी टू ब्री बाू ठीक है थ्री बाय टू आने केिख्य ये जो आंसर अचे तो इनके तल्टीप्लो टेन से ठीक है सिंपली इनके टेन से मल्टीप्ल क्यूँ तर थ्री बाू के अस मल्टीप्ल था टेन से ठीक है टू जी टेबल लगंदी अच्छा नती लगे डायरेक्ट तक सो डायरेक्ट इन मल्टीप्लो टिका टी का टी जवाब इन हर टी के टू टू से डिवाइड कर सिंपली अच्छा शुरू में ही टेबल लगे पीते लगे सूँ पे अच्छा अस लेकिन मल्टीप्लाई कर लिखूँगा ठीक है इनते एक दफो लगें लगंदी पंद्रह दफा तो आंसर आयो अस फिफ्टीन ठीक है इतने दिसो ये प्रॉब्लम इतने ट्रेडिशनल मेथड से हल थॉर्ट ट्रिक से नियल है जी मैं तक सिखी आंसर है फिफ्टीन ठीक है चलो एक बी प्रॉब्लम वा जी तक बिल्कुल क्लियर थी की अच्छा हिन में कुझु वॉल नंबर्स में ॾिनल आहिनि प्रॉब्लम्स लेकिन नंबर वन ऐं नंबर फाइव जेका आहे उहा फ्रैक्शन में ॾिनल आहे ठीकु आहे हिननि ॿिन्ही प्रॉब्लम्स खे असां सोल्व कयूं था अच्छा वीडियो वॾी थी थी वञे हिन लाइ मां हिकु खे कोशिशि कंदसि त सिर्फ़ु सोल्व कयूं अच्छा फाइव नंबर खे के सोल्व कयूं था ठीकु आहे फाइव मेन्स जेके आहिनि उहे टियों हिसो जेको आहे सो कंप्लीट कनि था कंहिं कम जो ठीकु आहे त सत माण्हू अगरि असां ॿ माण्हू प्लस कयूं त पोइ उहो ई कमु जो हिसो केतिरे टाइम में जेको ख़तमु कंदा इन प्रॉब्लम खे सोल्व कयूं था असांखे मेन ॿिन्ही तरह ॾिनल आहिनि बाक़ी जेको आहे कम जो हिसो जेको आहे सिर्फ़ु हिकु मिलियलु आहे ठीक आहे फाइव मेन्स जेके आहिनि फाइव मेन्स अच्छा पर्सन था लिखूं पी ते ॾियूंसि था ठीकु आहे उहे वन थर्ड वन थर्ड में कंप्लीट था कनि यानी वन थर्ड ईअं लिखंदासीं ठीकु आहे ऐं ॿिए तरफ़ु सेवन पर्सन्स आहिनि उन्हनि जी क़ीमत नामालूम आहे ठीकु आहे हाणे जेको कंप्लीट हिसो मिलियल आहे न उहो हीअ आहे पर्सन्स आहिनि उहो असांखे वर्क वर्क वारो ॾिसो नाहे मिलियल पर्सन्स वारो मिलियलु आहे ठीकु आहे त हिन सेवन खे असां डिवाइड कंदासीं फाइव सां छो त मां तव्हांखे ॿुधायो जेको इनकंप्लीट न इनकम्प्लीट उन कंप्लीट वारे सां डिवाइड कयो ठीकु आहे सेवन खे तव्हां डिवाइड कयो फाइव सां सेवन खे फाइव सां डिवाइड कंदासीं त हिन ते लॻी पंज हिकु दफ़ो लॻंदी बाक़ी टू बचंदा ठीकु आहे टू त जेको फाइव जी टेबल न थी वञे त असां छा सीरो ॾींदासीं हिनखे डेसिमल पॉइंट ॾींदासीं ऐं हाणे पंजनि जी टेबल हिन ते वेंदी चारि दफ़ा ठीकु ठीकु आहे यानी वन पॉइंट फोर हाणे वन पॉइंट फोर खे तव्हां मल्टीप्लाए कयो हिन सां वर्क वारे सां हिन सां हाणे वन पॉइंट फोर इहे डेसिमल पॉइंट में आहे हे यर फ्रैक्शन में आहे ठीकु आहे डेसिमल पॉइंट खे तव्हां सिम्पली फ्रैक्शन में त तब्दील कयो पोइ में मल्टीप्लाए थी सघंदा हूअं त कल्कुलेशन थोरी मुश्किलु थी वेंदी न ठीकु तब्दील वन वन फोर बाय टेन ठीकु आहे नोमिनेटर में हिकु नंबर आहे त असां जेको आहे सो हिन में वन सां गॾु ज़ीरो ॾींदासीं ठीकु आहे हे असां वटि थी में हिनखे असां इन प्रोपर में कयूं था हे ॾह ॾह चारि चोॾहं ठीकु आहे चोॾहं बाए सही आहे चोॾहं फोर्टीन बाए टेन थी वियो ठीकु फोर्टीन बाए टेन खे असां मल्टीप्लाए कयूं था वन बाए थर्ड सां वन बाए थर्ड मल्टीप्लाए बाए फोर्टीन बाय टेन ठीकु आहे इनखे असां डिवाइड कयूं नंबर में कैंसिल कैब नंबर पाण में कैंसिल नथा ॾियनि हिन लाइ हिननि खे डायरेक्ट मल्टीप्लाए कंदासीं एक चोॾहं चौ चोॾहं थींदा ऐं टे ॾह टीह ठीकु आहे पर हिन सिम्प्लीफाए थी सघंदा ठीकु आहे हीउ सिम्प्लीफाए थी सघंदा हिननि ते टू जी टेबल लॻंदी हिन ते लॻ सफ़ा ऐं हिन ते लॻंदी पंद्रहं आंसर जेको आहे उहो आयो सेवन बाय फोटीन सेवन बाय हीअ आयो आंसर चेक सेवन बाय फोर्टीन प्रॉब्लम नंबर फाइव ही सिक्स पॉइंट थ्री जी अच्छा आंसर चेक करें प्रॉब्लम नंबर फाइव एक्सरसाइज सिक्स पॉइंट थ्री जी प्रॉब्लम नंबर फाइव सैवन बाय फिफ्टीन है ये आंसर कटोसी अस यो सैवन बाय फिफ्टीन सॉरी थर्टी जो जो को आद फिफ्टीन दी वो